खान में मौजूद आहियूं, जिते केले ते कम कंदड़ मज़दूरनि जो इबरत न्यूज़ सां विचारींदे हिन रीति ॿुधायो। अटो 300 रुपया लगो पिया, 200 रुपया किलो लगो पिया अटो। असीं गरीबनि जी पूरी थिए कोन्ह थी, वञूं केॾा। ही हालत असांजी ॾिस मज़दूरनि जी। रोज़ असीं ट्रकूं था भरियूं, तॾहिं बि हाणे वठि लॻी पई आहे, वधाइनि कोन था तारीख़। करण वारा एतिरी मज़दूरी न आहे, 700-800 दिहाड़ी छॾाईंदा आहियूं। अटो केतिरो महांगो आहे, खंड केतिरी महांगी आहे, कापूरी न आहे। असल में अगायूं सगायूं इंसान गरीब माण्हू परेशान आहे हिन ॻाल्हि में। छाजे करे त असीं एतिरो चाहियूं था, गरीब इंसान आहियूं, गरीब माण्हू मज़दूर आहियूं। सुबुह फजर महिल उथंदा आहियूं, शाम 12 राति जो 12 बजे घर वेंदा आहियूं। इन करे जो दिहाड़ी वधाई वञे। असां टंडो मोहम्मद खान लॻ ॻोठ शेख बिरको में मौजूद आहियूं, जिते केले जो फसल हज़ारे एकड़नि ते मुश्तमिल आहे। उते मज़दूरी कंदड़नि ॿुधायो त हिन महांगाईअ दौर में असां मज़दूरी करे केलनि जूं ट्रकूं भरे सिंध समेत, पंजाब समेत, सरहद समेत मुख़्तलिफ़ इलाइक़नि लाइ मोकिलियूं था, जंहिंते असांजी मज़दूरी तमामु घटि आहे। ऐं असीं एॾो वॾो गुज़र सफ़र करियूं था जो सुबुह जो 5 बजे खां वठी शाम जो असांखे 6-7 थियो वञनि, पर असांखे तारीख़ 5 खां 600 रुपया मिले थी, असांजी पूरी न आहे। असां इन्हनि इख़्तियारनि खे, इन्हनि मालिकनि खे अपील कंदासीं त असांजी महिरबानी करे मज़दूरी वधायो वञे, त जीअं असांजे बचनि जो गुज़र सफ़र बहितर थी सघे। ज़ुल्फ़कार चांडियो, इबरत न्यूज़, टंडो मोहम्मद खान।